कहे के हका कि प्रभु चरण में ध्यान लगा लो सब संकट दूर हो राम से राम बराना मन चंगा कर लो गंगा में मन चंगा कर लो गंगा में तन के अपना धोई राम से राम बराना ना कलेश न बाबा पवनो आई जीवन के राह में और का मुक्ति पावल जे भी धावल प्रभु जी के पनाह में जग जारे मन भक्ति में लग जा कबल रहो सोई राम से ऐसे गाना गा देनी हम ये गाना के डिमांड रहल है जा हम आवत रहनी है तो ये गाना बाजत रहल बहुत भैया लोग कल सके गाना रहुआ गावे के पड़ी राम से समय 45 मिनट के नुबा। हाँ जी। अब हम 12 बज के आप 18 मिनट से कार्यक्रम हमारा शुरू होता है। ना खुद कैसे जर जाए पहले ही जर जाए तो फिर ऐसे हम दिखा दी मान ली कि पहले ही जर जाए तो हमरो लगी कि हम ढेर देर से गावत हैं तो ही कुल ना होके के चाहिए। चलिए जी केकरा वर्ष खूब लाल साहब अरे वाह कैलाश साहब खूब लाल बनी हुआ के ना भगवान के ओर से हनुमान जी के तो बड़ा प्रिय हुई है कहे कि खूब लाल जत्न देखे ले हनुमान जी वही पर आकर्षित होले। ए जी मुरली मनोहर धरोहर धर्मवा के धर्म के दिया ना बुताई ल जाता गीता के ज्ञान तीता लागत बलुगवा के हतरहिया अधर्म के सबका सोहाता पाप बा सवार हार होत बा सच्चाई के झूठे के लहरत बा सगरो पता खा अरे हो गोपाल काल आई भगतन पा धर्म के बचाव जल दिया विधाता
आते ठेकेदार जी की ओर से 50 रुपया पुरस्कार व नमस्कार आशीर्वाद के प्रतीक्षा भगवान से प्रार्थना पद प्रतिष्ठा में 4 चांद लागत रहो। शंकर जी कहत रहे कि हे विष्णु भगवान कैसे रहुआ देवता लोग के अमृत पिला दीहनी, कैसे भास्मासुर के वध कर दीहनी जौन हमरा के मारे खातिर चहटत रहे, हमरा कोनो शरण ना मिलत रहे। आखिर उ कौन रूप रहे आ कहले जे मूर्तिया देखाई अरे मूर्तिया देखाई मूर्तिया देखाई अरे तो हमरा के मोहनी मूर्तिया देखाई हमारा तो कैसे के देवा लोग हमारे सुनावा के कैसे जवानी अरे रुपया मोरा सोझावा बनाई मूर्तिया देखाई अरे तो हमारा के मोहनी मूर्तिया देखाई ए बाबा भाव देखी ना शंकर जी तो एकदम जिद करे लगल कि आखिर कौना रूप में रउआ भस्मासुर के वध कइनी है जौना से हम थर-थर कांपत रहनी है भागत रहनी है। विष्णु जी कहले कि रहे दी ओह रूप के रउआ देखे के प्रयास मत करी काहे कि उ रूप देखला के बाद निमन निमन जना के मानसिकता हिल जाला। शंकर जी कहले कि नहीं हम कुछ नहीं खे जाए अरे भंगी देवता हमें जौन जीत धले ले उ कइए के छोड़े ले तब बाबू भाव लागल कि लीला कइले एगो विष्णु भगवान हो आ देख के गुमान बाबा के लीला कइले एगो अरे विष्णु भगवान हो देख के गुमान बाबा के अंतर ध्यान हो गईले नारी रूप धाके आइले अंतर ध्यान हो गईले नारी रूप धाके आइले तब करे पहले नहीं कइले त्रिपुरारी पहचान हो आ देख के गुमार बाबा अरे बावरी देखी साया सारी चोली उनकर मन गइल बोली नारी रूप देखी अरे बदलल ईमान हो नारी रूप देखी स्वर्गीय बलन चौधरी पूर्व मुखिया जी की ओर से पुरस्कार नारी रूप देखी बदलल ईमान हो आ देख के गुमान बाबा को विष्णु भगवान रूप देखवले चारों तरफ बुझाए कि एकदम सन्नाटा हो गई शीतल जल बेयारी बहे लागल अब भइले भैया
मन में अलगे फीलिंग जागे आ तालही देखत रहे कि विष्णु भगवान अचानक से न पता हो गइल बारे। अब मौसम सिहरावन होखे लागल, जौना मौसम में बस में अपने आप के शरीर इंसान ना रह सकेला, ओइसने एकदम स्वीट मौसम हो गई। अताले ले नारी के रूप बना के विश्व मोहिनी रूप में भगवान विष्णु जी आके खार हो जाते हैं। शंकर जी देखले तो कहले अरे बाप अहि दादा अहि दादा कहले कि ई का हम देखतानी, ई का देखतानी हम तो कहले अरे कि काहे बन में अबही अरे घूमलू गुजरिया अमरिया खेले खाए के पावे में ऐसे घूमलू गुजरिया अमरिया खेले खाए के पावे। पुरस्कार जीवन यादव जी की ओर से मिलल बा, जे कि समाज सेवी बानी और वहाँ के मान सम्मान में भाई साहब हमके पुरस्कार दिहने। नमस्कार, आशीर्वाद की प्रतीक्षा लगा रही। और का भगवे जो दिन के भेष छोड़ी गाँव और देश बरुए दिलवा में थे का रहतारू धके साधु लोक ढांचा रहतारू धके साधु लोक ढांचा उमरिया वही काचा कहले कि अकेले ऐसे मत घूमो, हमारे पसवे में रहो, ना तो जमाना बड़ा खराब बा, बड़ा खराब बा। अकेले बड़ा सुंदर लगो तारू के नियो जइबू पता ना कौन घटना हो जाए। अरे तो देख के सूरतिया अरे हो गईले दीवाना अरे तो कहले विजया बताओ अपनैया देखी के सूरतिया अरे हो गईले दीवाना देखी के सूरतिया। नारी के रूप में विश्व मोहिनी रूप जब जाके शंकर जी देखले दौड़ के भर अकवारी के जाके धोली जैसे धैले शंकर जी तब तक विष्णु भगवान देखले कि कहने हैं वे कंट्रोल ना कर पाई है। तब तक विष्णु भगवान अपना रूप में आ गए। शंकर जी इतना व्याकुल हो गए रहले, इतना काम के बस में पागल हो गए रहले, उतने देर में उनकर मणि पर खलित हो गए। अब विष्णु जी जान जाए कि अपना रूप में कहले बाबा बाबा कहनी हनु रउआ से कंट्रोल ना होई। शंकर जी तब विष्णु जी के देख के पड़ी लाजाइल बाड़े, कहले कि अब आगे के प्लान सोची का कहिया होई जौन मणि बाई धरती पर गिरी अनर्थ हो जाई, आग के जलन होखे लागी, एकरा के जगे धरावल जा। तब बबुआ भैया सोचता लोग कि अब एकर काम का कइल जाओ, तो चलल बालो कहां कंचनगिरी पर्वत पर माता अंजना तपस्या करत रह करत लोग की चली होई जे साधु के भेष बना के भोरही भोरही पहुंचल वालो अलाख निरंजन
राख निरंजन अंजना ते खली तो खली की बाबा अरे धन बानी ये बाबा अरे कैसे ते गई दुआर कहली जी बाबा बैठी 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 आ कुछ हम बनावो तनी प्रसाद ग्रहण करी ओकरा के आ पानी ले आवो तनी ओकरा के जल ग्रहण करी जलपान करी जलपान कर ली कहली कि ना ऐसे कैसे ऐसे कैसे हमनी के साधु आई जे हाँ और ऐसे केहू के हाथ से हमनी के पानी ना पी ले ना गुरुमुख भइल बारू बोलो तो कहली जे कि ना बाबा तो पहले कहली कि गुरुमुख ई का होला ई का होला ई का होला समझौलस लोग की आवत तारा के बतावत तनी गुरुमुख हो जेबू एकरा बाद शुद्ध हो जेबू एकरा बाद तहार हम भोजन चाहे पानी हाथ से करब बैठावा ले आ उ जौन मणि रहे कान के द्वारा पेट तर ओकरा के फूंक के पवन देव के सहारा लेके या कान मुंह पेट में ओकरा के स्थगित कर दिया अंजना के आभास हो गई क्या रे बाबा ई का भाई हमारा लागत कुछ ना कुछ जरूर गलत महसूस होता रवा लोग के हई हमारा साथ छल पहले बानी अपन भेष ले आई ना तो हम शराप दे कलश लोग के ना बची खिसियाई के काम नहीं खे आ शराब के बात मत करो जौन लइका होई एकरा के संसार जानी एकरा के पूरा संसार जानी अति बलशाली होई और एकरा लाल रंग बड़ा पसंद रहे तब बबुआ भाव लगत का कि लाल होई है ये गोरी अरे जानी संसार जनी कर चिंता तू मन में अरे तो जनी कर चिंता तू मन में लाल फल करी है यहाँ रजन कर चिंता तू मन में लाल होई के गोरी जानी संसार जन कर चिंता तू मन में लाल फल करी है यहाँ रजन कर चिंता तू मन में नान्हरे उमरिया गुजरिया लभर बनाला परमानेंट होई होई अच्छा हो जाए ओहे वीडियो हनो ठीक बा तो तारे रोशन गवैया अरे होई है बवाल नान्हरे उमरिया गुजरिया अरे त नान्हरे उमरिया गुजरिया अरे तो जब वो करी है कमाल नान्हरे उमरिया गुजरिया तब जान जाए कि साधु लोग पूजा से चल गई एक बाद कुछ दिन बाद हनुमान जी महाराज के जन्म होता तो हनुमान जी महाराज के जब जन्म भइल तो पवन पुत्र काहे कहल जाले और शंकर सुवन काहे कहल जाले केसरी नंदन काहे कहल जाले एकरा पीछे रीजन का बा प्रदुमन परदेसी जी रउआ से हम सवाल रखतानी अतनी एकरा बाद रउआ उठ के बताई हनुमान जी है न तको यू आर है न तको शंकर सुवन काहे कहाले काहे पवन सुत काहे कहाले
आ केसरी नंदन काहे कहाले ए सवाल के तने तू जवाब दी हा सवाल तो भाव लगत का अरे कि बाप जे करे हो तो फजीरे पैदा हो भइले अरे लाल फल जान के भानु के लील गई भैल अन्हार चरुआ की हो बेटा भैले बजा श्री दुर्गा पूजा सेवा समिति सिद्धवल सिवान मेला मालिक मुसाफिर यादव जी दिन 17/10/2024 व्यास सृजानंद पांडे औरंगाबाद से और व्यास हेमंत गिरी ग्राम रिविल गो छपरा से ग्राम छपरा डिस्ट्रिक्ट छपरा हो रिबिलगंज के हवे वो तो जाई रवा सब और भारी संख्या में वो प्रोग्राम के शोभा बढ़ाई हाँ हाँ शुभम मेडिकल की ओर से पुरस्कार बा जस देही भगवान हाथ में कबो अपजस मत आवे जय हो अब तनी हमें गो लयदारी गादी का गादी गादी